औज़ुबिल्लाहिमिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। डियर स्टूडेंट्स, हम जो आज मौजू शुरू करने जा रहे हैं उसका अनवान है फंडामेंटल राइट्स पार्ट 2A। इसमें आज हम राइट टू इक्वलिटी पे बात करेंगे, लेकिन उससे पहले राइट्स के बारे में मुख्तसर सी इंफॉर्मेशन हासिल करने की कोशिश हम करेंगे। आप तवज्जो से सुनिएगा। फर्स्ट, व्हाट आर राइट्स? Rights are claims of an individual recognized and enforced by the state as they are essential for the development of one's personality. Rights के बगैर एक इंडिविजुअल की पर्सनैलिटी डेवलप होना महाल है। कॉन्स्टिट्यूशन ने इसी लिहाज से राइट्स को फराहम कर रखा हुआ है ताकि इनफरादी ज़िंदगी में एक सिटीजन की, एक इंडिविजुअल की पर्सनैलिटी डेवलप हो जाए। राइट्स आर दोज कंडीशंस ऑफ सोशल लाइफ विदाउट विच ए पर्सन कैन नॉट डेवलप हिज और हर पर्सनैलिटी। पर्सनैलिटी डेवलपमेंट की खातिर राइट्स का होना बहुत ज़रूरी है। हम ऐसा भी कह सकते हैं, राइट्स आर दोज कंडीशंस ऑफ सोशल लाइफ विदाउट विच नो मैन सीक इन जनरल टू बी हिज बेस्ट। फंडामेंटल राइट्स, दोज राइट्स आर एसेंशियल एक इंडिविजुअल की इंटेलेक्चुअल सलाहियत को बढ़ाने की खातिर, उसकी मॉरल और स्पिरिचुअल डेवलपमेंट की खातिर भी फंडामेंटल राइट्स का होना बहुत ज़रूरी है। एग्जिस्टेंस की खातिर फंडामेंटल राइट्स का होना ज़रूरी है। वो कि ऑल राउंड डेवलपमेंट की खातिर एक इंडिविजुअल को फंडामेंटल राइट्स ज़रूर होनी चाहिए, जिसकी गारंटी कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया में पार्ट 3 कर लेता है। वो बेसिक राइट्स जो कि बुनियादी होते हैं इन द गवर्नेंस ऑफ द कंट्री, ये ह्यूमन पर्सनैलिटी को एक शेप देते हैं, डेवलप करते हैं। उसका अंदरून में जो टैलेंट होता है, छुपा हुआ टैलेंट होता है, उसको वो निखार लेते हैं। ये हर एक शहरी को, हर एक सिटीजन को मुल्क में अवेलेबल होते हैं बगैर किसी इम्तियाज के। इन फंडामेंटल राइट्स को सिर्फ 2/3 मेजॉरिटी ऑफ द कॉन्स्टिट्यूशन के जरिए से तब्दील किया जाता है। पार्ट 3 ऑफ द कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया इसकी गारंटी भी कर लेते हैं और इनको कोर्ट में अमलाने की भी गारंटी कर लेते हैं। फंडामेंटल यूनिटी ऑफ इंडिया की खातिर इन फंडामेंटल राइट्स का होना हर शहरी के लिए ज़रूरी है, अवेलेबल होना ज़रूरी है। विदाउट एनी डिस्क्रिमिनेशन इनको अवेलेबल होना चाहिए। नो कंसिडरेशन ऑफ वेल्थ, रेस, कास्ट, सेक्स, प्लेस ऑफ बर्थ एटसेट्रा। कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया को नवंबर 26, 1949 को अडॉप्ट किया गया और जनवरी 26, 1950 को इसको अमलाया गया। इससे पहले हिंदुस्तान ने एक लंबा चौड़ा एक सिपल ऑफ कॉलोनियल रूल भी देखा है और इन फंडामेंटल राइट्स को इंस्पायरेशन मिली किस आइडिया से? लिबर्टी के आइडिया से, इक्वलिटी के आइडिया से, फ्रेटर्निटी के आइडिया से, आज़ादी, यकसानियत और बरादरी के हवाले से। फंडामेंटल राइट्स के हवाले से कॉन्स्टिट्यूशन में एक अलग सा एक चैप्टर है इन पार्ट 3 ऑफ इंडियन कॉन्स्टिट्यूशन। अब हम ये देखना चाहेंगे कि किस किस्म के फंडामेंटल राइट्स हैं इस पार्ट 3 ऑफ इंडियन कॉन्स्टिट्यूशन में। हर एक शहरी को 6 फंडामेंटल राइट्स हासिल हैं, guaranteed by the Constitution of India in Part 3. And the first and the foremost is right to equality. अब हम ये देखना चाहेंगे राइट टू इक्वलिटी किस अंदाज से शहरियों को
گارنٹی کیا گیا ہے. اس کو کہتے ہیں کارنر سٹون آف ڈیموکریسی. بہت عام رائٹ ہے یہ. پرنسپل فاؤنڈیشن آف آل ادر رائٹس اینڈ لبرٹیز. دس رائٹ از نون ایز. اور کانسٹیٹیوشن آف انڈیا میں اس رائٹ کو آرٹیکل 14, 15, 16, 17 اور 18 کے تحت گارنٹی کیا جاتا ہے. انڈر آرٹیکل 14 ایکویلٹی بفور لا. ایوری ون از اکول بفور لا. اور قانون کے حوالے سے ہر ایک کو یکساں پروٹیکشن حاصل ہے ملک میں. ایکویلٹی کا مقصد ہے یکسانیت. یکسانیت چاہے انڈیا کا باشندہ ہو یا کسی اور ملک کا باشندہ ہو, دونوں کو ڈفرینٹلی ٹریٹ کیا جائے گا اگر اس وقت کے حالات ایسا تقاضا کرتے ہوں. اسٹیٹ کی ایکشنز اس حوالے سے کیا ہونی چاہیے؟ should be just, fair and reasonable. That's equality for everyone. Everyone is equal before law. Now Article 15, prohibition of discrimination. اس آرٹیکل کے حوالے سے اسٹیٹ کو منع کیا گیا ہے کہ کسی بھی شہری کے ساتھ امتیاز روا رکھنے میں. آن دا بیسس آف کس بنیاد پر؟ ریلیجن کے بنیاد پر, ریس کے بنیاد پر, پیدائش کی جگہ کی بنیاد پر, ذات کی بنیاد پر, جنس کی بنیاد پر یا کسی اور چیز کی بنیاد پر. ہر ایک کو یکساں موقع ہونا چاہیے, یکساں پہنچ ہونی چاہیے پبلک پلیسز تک, چاہے وہ پبلک پارک ہو, میوزیم ہو, ویلز ہو, ریسٹورنٹس ہو, شاپس ہو یا کوئی اور جگہ ہو. اسٹیٹ کسی کو وہاں جانے کے لیے پروہیبٹ منع نہیں کرے گا. ایکسیپشن اس کے لیے البتہ ہے, کیونکہ ایوری ون از ایکول. پروہیبیشن آف ڈسکرمنیشن از دیئر in the constitution, but exceptions are there. That is, عورتوں اور بچوں کی اپ لفٹمنٹ کی خاطر ان کو کچھ کنسیشنز دیے گئے ہیں. سوشل کاسٹس, شیڈول ٹرائبس, سوشلی اینڈ ایجوکیشنل بیکورڈ کلاسز کی خاطر بھی کچھ ریزرویشنز رکھے گئے ہیں. وہ کیا ہے؟ کیا کہ ان کو اپ لفٹ کیا جائے, ان کی معیشت کو ٹھیک کیا جائے, ان کے وقار کو سماج میں تھوڑا اونچا کیا جائے, ایکویلٹی پہ لانے کے لیے. اور ایک چیز ہے, دیٹس آرٹیکل 16, ایکویلٹی آف اپرچونٹی. آئین ہند ہر ایک شہری کو یکساں موقع فراہم کر لیتا ہے پبلک امپلائمنٹ کی روح سے. اور جو اپوائنٹمنٹس ہوتے ہیں گورنمنٹ جابس میں, پبلک اپوائنٹمنٹس جو ہوتے ہیں وہ آن دا بیسس آف میرٹ ہونی چاہیے, لیکن اس میں بھی کچھ ریزرویشنز ہیں فار بیکورڈ کلاسز, تاکہ وہ بھی ریپرزینٹ کر سکیں پبلک سروسز میں. اسی لحاظ سے ان کو ریزرویشن رکھی گئی ہے. اس میں کچھ ریسٹرکشنز بھی ہیں. پارلیمنٹ قانون بنا سکتا ہے ریزیڈنس کے حوالے سے فار اسٹیٹ امپلائمنٹ, جس کو ہم کہتے ہیں کہ ڈومیسائل سرٹیفکیٹس. اس حوالے سے پارلیمنٹ کو اختیار ہے کہ وہ قوانین بنا سکتا ہے. اور اسٹیٹ کچھ پوسٹس کو ریزرو رکھ سکتا ہے بیکورڈ کلاسز کی خاطر, تاکہ ان کی ریپرزنٹیشن ہوگی آفیسز میں, گورنمنٹ آفیسز میں, پبلک آفیسز میں. اور ایک اور چیز کا بھی خیال رکھا جاتا ہے کہ اگر کوئی بھی جاب کسی بھی آفس میں کسی ریلیجس انسٹیٹیوشن کے ساتھ واسطہ رکھتا ہو تو وہ شخص جس کی تقرری وہاں پہ ہوگی اس کا تعلق اس ریلیجن کے ساتھ ہونا چاہیے. Now Article 17, that's untouchability abolished. Untouchability کو abolish کیا گیا, ختم کیا گیا, اور اس کی پریکٹس
पर पाबंदी लगा दी गई, ममानत की गई। सोशल जस्टिस तभी मुमकिन है जबकि अनटचेबिलिटी की प्रैक्टिस को खत्म किया जाए। अनटचेबिलिटी ऑफेंसेस एक्ट 1955 बना लिया गया। उसके रूह से जो भी शख्स इसमें मुलव्वस पाया जाएगा उसको पेनल्टीज का सामना करना होगा कि किसी भी शख्स को किसी पब्लिक जगह पर जाने से, चाहे वो पब्लिक वर्शिप की प्लेस हो या पानी लाने के सिलसिले में वाटर टैंक्स या वेल्स या स्प्रिंग्स का मामला हो, को नहीं रोका जा सकता है। इसी एक्ट 1955 को फिर प्रोटेक्शन ऑफ सिविल राइट्स एक्ट में तब्दील किया गया 1976 में। उस प्रोटेक्शन ऑफ सिविल राइट्स एक्ट के रूप से कोई भी कन्विक्टेड पर्सन डिस्क्वालीफाई किया जाएगा। किस चीज से डिस्क्वालीफाई किया जाएगा? कि वो असेंबली या पार्लियामेंट का इलेक्शन नहीं लड़ पाएगा फॉर द पीरियड ऑफ 6 years उस डेट से, जबकि वो जुर्म में मुलव्वस पाया जाएगा। अंडर आर्टिकल 18 एबॉलिशन ऑफ टाइटल्स, कॉन्स्टिट्यूशन के लिहाज से किसी भी शख्स को कोई एजाज अब नहीं मिलेगा। एक्सेप्शन उसमें है सिर्फ मिलिट्री एंड एकेडमिक, ये चीजें मिल सकती है। देखिए स्पेशल फीचर्स क्या हैं। ब्रिटिश गवर्नमेंट अक्सर बेशतर ब्लू आइड, ब्लू ब्लेडेड या डिग्निफाइड और नोबल क्लासेस यहाँ पर बनाया करते थे और उनको कुछ टाइटल्स देते थे, लाइक राय बहादुर, खान बहादुर। उन टाइटल्स को खत्म किया गया क्योंकि इक्वलिटी के खिलाफ है। मिलिट्री हो, एकेडमिक डिस्टिंक्शंस हो, उनको सुप्रीम कोर्ट के हवाले से नॉड मिला। 15 दिसंबर 1995 में सुप्रीम कोर्ट ने उनकी वैलिडिटी की तौसी की, क्योंकि आर्मी में किसी वक्त जनरल, ब्रिगेडियर या एकेडमिक में होता है प्रोफेसर, डॉक्टर, सो ऑन एंड सो फोर्थ। इस प्रोविजन से वो मुस्तस्ना है। सो दैट इज एबॉलिशन ऑफ टाइटल्स। डियर स्टूडेंट्स, सो ये कुछ इंफॉर्मेशन थी आज की इस क्लास के हवाले से। राइट टू इक्वलिटी गारंटीड बाय द कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया टू इट्स सिटीजन्स के हवाले से। तो इंशाल्लाह ताला हमारा नेक्स्ट टॉपिक जो होगा राइट टू फ्रीडम, ज़रूर उसको वॉच करिएगा। अस्सलाम वालेकुम।